मोदी जी कहले बनाना कौन आई चल इमे ना बिकाइयो तो के बिछौना पर सुता बिछौना पर मां में मत करे खोई मुंह में खोई खोवा खेबे छे ना चल आई खोवा मत खो चल चल तो कम खियाओ तन चल तोरा पसेना हो गइल बा रे तोरा पसेना भइल बा हां पसेना भइल बा रे तोरा हां आई 50 रुपये में मिल जाई 100 रुपया 10 रुपया में हम ना दे कितना में देबो तोरा पसेना हो गइल बा ले खो रे खोई तो के दूध मलाई खियाओ तन नहीं तो हम उतना में ना दे दूध मलाई खियाए हम तो के चल हां भाई बकरी चरावत रहो भाई मर दे ठीक है मर दे बेचे का अरे मिल गई हां पैसा दो लो कमा ले ओए देख छे ए मार दो नहीं मिली अरे हई देखत झगड़ा कर हई देखत ए देखो भाई झगड़ा कर ए मार दे काहे झगड़ा करत रहो काहे हो 500 ए हमनी का पैसा ले ले बनो दारू में का भइल ना ले मार दे हेतना बाकी ए महाराज हम खर्च के लिए एकदम लॉकडाउन बाटे अरे लॉकडाउन सरकार माना के लिए भी हां कले दारू नहीं के पे करते हम भैया हम चोरा के बेचते अबे पुलिस पकड़ के कोने नहीं रहू के दे देगो हम 100 रुपया चपिया तो 400 रुपया ना भैया कोई गद दूल्हा तो मारा नहीं रहू के है ना अरे भैया मारे के दूल्हा तो नहीं दे नहीं छोड़ा ना भैया मत मारा एगो तो हमू के देखते हूं देख हम नहीं दे कौन करे ना दे पैसा दे ना हम का ना देबो ए आराम हम का अरे खाना रजाई पर सुतबू का कि सोफा पर चलो सब गुजरा पर सुताओ तनी हम चलो अरे जजमान एक दो दिन गोल लगत तनी खुश रह जजमान गोर छु गोल लगत तनी जजमान ये जजमानी बकरी कहाँ से पौलवा हो मिला लिया कहाँ से मिला लिया कहाँ से ले आओ तले जजमान मिला लिया अच्छा हां मिला लिया ये जजमान ई बकरी पर तो बड़ी ग्रह बा हो हे महाराज ई का कहतन बहुत भारी ग्रह बा बकरी का पर कहतन महाराज हाँ जजमान ई का कहतन जजमान ये बकरी तू घरे लेके जइब तो वही दिने से तू पिटाइल चालू हो जइब हे महाराज हाँ तेज से कहते जजमान एक ग्रह उतारे के पड़ी के ना उतरी महाराज तो बकरी तय के ग्रह उतारी हे महाराज लेकिन हम सही हो जब ना एकदम सही हो जब हमका सही हो चाहिए बस ए कड़ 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 घुस ए कड़ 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 घुस हे में घुसो का हे में जजमान हे में घुसो का ये तो बड़ी भारी ग्रह है जजमाने के दूका देखे के पड़ी ए महाराज ए कड़ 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 घुस ए कड़ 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 घुस जजमान हां महाराज बोले ये बकरी तो बड़ी भारी ग्रह है उतरत नहीं खाई तो उतारी आपे उतारो एक जोग करे के पड़ी हाँ? एक बड़ी घरे ले जाए के पड़ी जोग करे के पड़ी तो आपे हवन न करे के करो। पड़ी आपे न करो हाँ ते हम ले जातानी हवन करब जग करब और बाद से एक के जोन बाटे की ठीक हो जाए एकर ग्रह ठीक जजमान अब तू जा आप खुश बनी ना हाँ जा चल जा जजमान तो तिरकोला ले ले एगो हाँ चल अब जजमान के ले गेलो का हो गई का बोला भाई ढोंगी पंडित रहल ह तू के करे के दे दिया ला उ ढोंगी पंडित रहल अरे तो उ ढोंगी पंडित ह काहे के दे दिया ला भाई चुप
अरे हमार दे यहाँ पूरा है ढोंगी पंडित रहल। अरे उ ढोंगी पंडित रहल भाई। उ चुतिया बनैले बा हमनी के। अरे भाई तो का चुतिया बनैले बा उ पंडित। अब हमनी को के चुतिया बनावल जाए। सही के ना तू लेके कॉलेज भूत होइले बा। अच्छा लेके चलो जी को लगे झरवा लेके मार दे जा ना ये के भूत होइले बा एक्टिंग करावल जे भूते धइले। अच्छा के आ दे चलो जी को लगे झरवा हां ले चल ए गुरुजी अरे कब है हम शीतला जी के शांति शांति साइड घुस पंडित जी बढ़िया से झाड़ा देख ठीक बड़े अरे एकरा के हवन करे के पड़ी एके हवन करे के पड़ी जग करे के पड़ी तब जगह ठीक हो। एकरी बहुत बड़ घर है एकरी पर बा बहुत भारी ग्रह बा एकरी पर। कौन ग्रह बा अरे हम खाने खाएंगे कौन ग्रह बा एकरी ऊपर लागत है कि हवन करे के पड़ी ले चल के घरे के बढ़िया पैसा लागी। पंडित जी कितना खर्चा आ जाओ कम से कम 10,000 खर्चा आई। 10,000 हाँ 10,000 खर्चा आ जाई। गरीब आदमी ठीक बात ठीक ढोंगी अरे